करेले मजूरिया अभी ले खबरिया न पे ठैले के करेले मजूरिया अभी ले खबरिया न पे ठैले माई बाबू छूटले घर परिवार पेट के करन वाला लगैले विदेशवा। माई बाबू छूटले घर परिवार पेट के करन वाला लगैले विदेशवा। सुगनक बिना सुना लगेला भवनवा कैसे रहता है हमरो लालनवा। सुगनक बिना सुना लगेला भवनवा कैसे रहता है हमरो लालनवा। पेटव करवल बदुरिया पेटव करवल बदुरिया विदेश के डगरिया धैले कवन करेले मजूरिया कवन करेले मजूरिया अभी ले खबरिया न पे ठैले कवन करेले मजूरिया अभी ले खबरिया न पे ठैले जिला बाल मऊ मुर्मू अहमदाबाद थानावा गावे इंदरासन यादव भुजई मकनावा। जिला बाल मऊ मुर्मू अहमदाबाद थानावा गावे इंदरासन यादव भुजई मकनावा। रमेश भैया के भेजनी खबरिया रमेश भैया के भेजनी खबरिया तब नहीं पता चलले जोहत जोहत थकी गईनी जोहत जोहत थक गईनी तब नहीं पता चलले जाने कवन करले मजदूरिया अभी ले खबरिया न पे ठैले कवन करले मजूरिया कवन करले मजूरिया अभी ले खबरिया न पे ठैले अभी ले खबरिया